तो सदन नाम के कसाई रहिस, सदन, हे नी? अउ सदन नाम के कसाई के काम का हे? मांस काटना। हाँ, रोज वो, हाँ, मांस काटे गा। तो ओ दारी बट what नइ रहिस। अउ तरिया पार में गिस नी, त एक ठन, हाँ, ओला पथरा मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पथरा मिलिस तेला देखथे, इही म वजन कर दूहूं का। अब एक डहर तराजू में पथरा राख दे हे, अब एक डहर मांस तौले, सदन कसाई। कसाई का काम हे? मांस काटना, तौलना, बेचना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पथरा पाइस ते साधारण पथरा नइ होय बाबा, सालिग्राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सालिग्राम ला वो बट बना डारिस, अउ कर्म करत हे, 1 किलो के वजन कहे त 1 किलो के हो जाय, आधा किलो कहे त आधा किलो के, 2 किलो कहे त 2 किलो। भगवान के वजन ला कोन हो जानही गा? वो जतका कहे ततकी के वजन हो जाय वो। ये ओला तौलत हे मांस रोज, जाना ही नहीं। हाँ, उहिच में मांस ला धरे अउ उहिच में सालिग्राम ला धरे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन एक पंडित देवता देख डारिस ओला। पंडित देवता कथे, "ए सदन।" "अब का हे महाराज?" "अई ते मांस काटथस, गलत काम करत हस। अब ये सालिक भगवान, हमन भगवान मानथन, तेला ते बट बनाए हस, अउ इला छीथस, तौलथस।" "अब मैं नइ जानंव प्रभु, हे नी, मैं अनजान में एला बट बना डारे हंव, हे नी।" हाँ, "ले, लेग जा भाई, भगवान हे ते," किहिस, अउ सदन कसाई ओला दे दिस गा। ओला जइसे पंडित देवता लानिस हे, अउ गंगा जल में स्नान करिस, पंचगव्य में स्नान करिस, दूध, दही, घी, मंदरा, हे नी, गोमूत्र, गोबर, सब में स्नान ध्यान करवा के ओला तुलसी चौरा में स्थापना करिस। तब तुलसी के चौरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम। तुलसी के चौरा में सालिक। ताली बजाव, अउ नइ बजा ते भक ले देव। इहाँ जगह नइ पूरत हे, इहाँ तमाशा करा। ताली बजाना हे, वो चुपे रथे नहीं, मोला देखे नइ भाय, भगवान कसम। कथा म आए हे त कम से कम ए तन मन ला लगाता तो मन ह भगवान में लग जाय, त गा, हे नी? मन ला लगाना हे भगवान में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन को लगाना बंदे गुरु के चरना में। मन को लगाना बंदे गुरु के चरण में। मन को लगाना बंदे गुरु के चरना में। मन को लगाना बंदे गुरु के चरण में। संता चरना में, प्रभु के चरना में। संता चरना में, गुरु के चरण में। संता चरना में, प्रभु के चरना में। संता चरना में, गुरु के चरण में। मन को लगाना बंदे हरि के चरना में। मन को लगाना बंदे गुरु के चरण में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब ओला पंचगव्य में स्नान करवा के सालिक भगवान ला तुलसी, हाँ, चांवरा में स्थापना करिन गा अउ राखिस अउ पूजा करे लग गे। तुलसी के चांवरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम कहिके आरती पूजा करत हे। पंडित देवता भोग लगाए बर भगवान के 56 भोग लानिस, लेकिन सालिक भगवान भोग नी पाइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सालिक भगवान भोग नी पाइस त तो पंडित देवता कथे, प्रभु, ते अशुद्ध जगह में रहे, अउ तोला लानेंव अतका पवित्रता जगह में तोला राखे हंव, अउ ते भोग नी पात हस। कहे लगे, महाराज, हे नी, मोर हिसाब से ओकर दिनचर्या चलत रहिस। हाँ, कहाँ के बट पाही वो? मुही ल बट बना रहिस, अउ मांस ल तौले अउ परिवार ल पालन पोषण करे। कइसे? अउ ते ओला मांग के लान ले, वो कामे तौलही? देख, दुनिया के मालिक हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामे तौलही वो, अइसे किहिस नी, त ओकरे कर जाबे गा, कथे हव। पंडित देवता विवश होगे। सदन कथे, आप पहुंचिस सांझ के बेरा। सदन कथे, महाराज कइसे आए हो? हे नी, अब मैं तो भगवान ला दे डारे हंव। अरे भगवान ह मोर कर नी रहंव कहाथे रे भाई, तोरे कर रहूं कथे। अइसे किहिस तो सदन रो डारिस गा। वाह प्रभु, हे नी, एकरे सेती तोला गरीब निवाज कथे। मैं अतका गलत काम करत हंव, रात दिन जीव हत्या करत हंव, मांस तौलत हंव, तेकर परिवार बर तोला चिंता हे? कइसे करही सदन ह कहिके ते मोर कर आगे, 56 भोग ल त्याग दे, तुलसी चांवरा ल त्याग दे, अउ ते मोर बर अतका त्याग करत हस, त तोरो बर महूं के नाम जाप करा। तग, हे नी? हरे रामा रामा राम, हरे राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। प्रेम से बोल जगन्नाथ भगवान की जय। अउ सदन कसाई चले लग गे तो राह में, हाँ, एक घर आश्रय लिस, रात होय लग गे त चलते चलते शाम हो गे, अउ शाम होय त एक घर आश्रय ले लग गे, इहिंचे रात्रि विश्राम कर लेतेंव कथे। हाँ, आवाज लगाय लग गे, माता राम निकलिस। हाँ, तब पति अधेड़ उमर हो गे रहय अउ पत्नी रहय वो जवानी अवस्था। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ देखिस तब कथे, हाँ, माता राम, मैं राहगीर हूँ, हाँ, जगन्नाथपुरी जात हूँ, अउ रात्रि हो गे त मोला ई करा सुते बर, हाँ, आसन दे देतेव, परछी में रहि जातेंव। ले का होही, रुक जा। ए दे, अब भोजन पानी पाइन, आराम करिन। हाँ, अउ जइसे अर्धरात्रि होइस, पति सुतिस ना, त पति रहय कामनी पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर नजर डोल गे सदन कसाई ल देख के। तग उल्लू को दिवस न दिखे, अउ काग दिखे ना रात, अउ कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे ना रात। उल्लू ला घुघुआ लगा, ओला दिन मान नी दिखे, कौआ ला रात कन नी दिखे, अउ कामी आदमी अतका अंधरा हे, ओला दिन मान दिखे ना रात दिखे, ना बहू बेटी दिखे, ना नता गोता दिखे। ओला मर्यादा से मतलब नहीं, उही कामी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उल्लू को दिवस न दिखे, अउ काग दिखे ना रात, अउ कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे ना रात। ये कामनी रिहिस ओ नारी हे, जे आधा रात के सदन करा गे, अउ कहे लगे मोर इच्छा ल पूरा कर, अउ इच्छा पूरा नहीं करबे ना, त मैं चोर कहिके आवाज लगा दूं, तोला सूली फांसी देवा दूं। सदन कसाई हाथ जोड़िस, माता, मैं तोर आसरा में हंव, तोर अंगना में हवंव ना, हव, त छइहां कोन देथे? माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले मोला मरना स्वीकार हे, लेकिन ये पाप में बुड़ना स्वीकार नहीं। उही पाप ला छोड़ के मैं हा, अई नहीं, जगन्नाथपुरी जात हंव। अब उही पाप में फेर भिड़हूं, तब कइसे बने? त भले मोला मरना स्वीकार हे, कई जीव के हत्या अइसने कर डारे हंव, अई नहीं, ये एक घांव मरहूं त एक कम हे, कतको कुकरी बोकरा ल मैं मार डारे हंव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक घांव मरहूं ते करो, वो तो कम हे, अइसे कहि दिस गा। हाँ, ये आवाज लगाय लग गे, चोर, चोर कहे। अउ चोर के आवाज सुनिन तब गांव के मन सकला गे, ये चोर हे, पकड़ो। सदन कथे, अब ले भाई, मोर भाग में इसने लिखा हे, जो होथे ओकर कृपा से होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लेकिन राजा घर में, राजा कथे, का बात हे? कथे, चोरी करे ल गे रिहिस महाराज। हाँ, अइसे किहिस नी, तब कहे लगे, काम करो, चोरी करे बर प्रवेश करिस, एकर हाथ ला काट दे, दोनों हाथ ला की। त सदन कसाई के हाथ ला पकड़िन अउ दोनों हाथ ला काट दिस। काटिस त सदन कसाई दुख नी मनाइस। वाह प्रभु, मैं तो सूली फांसी देवा दिही, मोर मरी जहूं मैं कहत रहेंव, लेकिन हाथ ला कटवा ले बने करे, अब्बड़ बैला ला गोंदे रिहिसे किहिस। अब्बड़ कुकरी बोकरा ल काटे रिहिस, ये हाथ खराब हो गे रिहिस, एकरे सेती कट गे हाथ। ले ठीक हे, ये दे छोड़ दिन ओला, त ठुठवा हाथ ला लेके चले लग गे। कहाँ जात हे? जगन्नाथपुरी। तग जगन्नाथ, जगन्नाथ, जगन, जगन। सब ला ताली बजाना हे भाई, मन आनंद हो जाए। त जगन्नाथ, जगन्नाथ, जगन, जगन। नीला जलवा रे, तू न संभाले तो हमें कौन संभाले? नीला जलवा रे, तू न संभाले तो हमें कौन संभाले? जगन्नाथ, जगन्नाथ, जगन, जगन, जगन्नाथ, जगन्नाथ, जगन, जगन। नीला जलवा रे, तू न संभाले तो हमें कौन संभाले? नीला जलवा रे, तू न संभाले तो हमें कौन संभाले? मेरी ये नैया है अब तो तेरे हवाले। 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 तू न संभाले तो हमें कौन संभाले? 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 कौन संभाले? लीला जलवा रे, तू न संभाले तो हमें कौन संभाले? हाथ जोड़े, कहाँ के हाथ जोड़ी, तो कटे हाथ हो करता। सदन कसाई गिस अउ भगवान करा आंख से आंसू बरसात हे, प्रभु, है नी? अब हाथ जोड़े के घलोक मोर ताकत नहीं, काबर हाथे नहीं, अइसे करम करेंव ते तोर चरण ल घलोक नी छुए सकेंव कहिके धड़ाम ले सदन कसाई गिर गे गा। भगवान कइसे कृपा, हाथ ल जोड़हूं कहिके इच्छा भर जगा हे ना। हव, वो टूटवा रहा हाथ, तेमे हाथ आगे ददा, अउ हाथ सुते सुते जुड़ गे सदन कसाई के। सदन कसाई उठ के देखथे, अरे, ये तो कट गे रिहिसे, लेकिन जुड़ कइसे गे? तो जगन्नाथ कर पहुंचे भई, दुनिया के मालिक। प्रेम से बोल जगन्नाथ भगवान की जय। गए शरण प्रभु राखिहैं अउ सब अपराध विसार। अरे ते ओकर शरण में जाके देख, हम जाबे नहीं करबो तो फिर कहाँ कृपा होही? याद करना पड़ही जीव ला। अब या में आग मात्रा या वो दवात के दा, अब याद करबे नहीं तहन भगवान दया कर देथे, वो दवात के दा ल परख लुखान के आघू म लगा देथे। दया हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जीव बर दया करे बर परमात्मा के निवास हे। कलयुग में साक्षात जगन्नाथ महाराज, हर युग में अलग-अलग देवता मन आइन नहीं। हव, सतयुग में विष्णु जी के कृपा, हव, त्रेता लग गे त राम जी आगे, द्वापर लग गे त कृष्ण आगे, अउ कलयुग आगे तब जगन्नाथ महाराज आगे। प्रेम से बोल जगन्नाथ भगवान की जय। चारों धाम में एक धाम जगन्नाथ। अब मैं जगन्नाथ गे रहेंव त मोला तो पांव ला राखन नहीं दिस गा सीढ़िया म भगवान, अतका दया। कहाँ रेंगत रबे रे, चल किहिस, वो त अब्बड़ भीड़, अइसे धक्का में मैं अद्धा टंगाय रहेंव। पांव माड़बे नहीं करिस मंदिर में, वो त अद्धा अइसे रेंगे हों गा, धक्का में अइसे, हव, ले, ले, कहत, कहत, वो तो अइसे टंगा गे मैं अद्धा। पांव माड़बे नहीं करिस मंदिर में, अइसे उकर गेन तब दर्शन करे के जुवान टप ले माढ़े हों। अउ जइसे माढ़ी त आघू म नरिहर रहे, कलश के नरिहर, कलश के नरिहर मोला मिली जगन्नाथ मंदिर में, ओला नान के मैं रखे हों, वो मोर सौभाग्य हे जो मोला मिले। प्रेम से बोल जगन्नाथ भगवान की जय। अइसे कोई भी स्थान में गे हों, कोई भी देवी देवता के दरबार में ना, तो ओकर अब्बड़ कृपा। सावन में अभी ये गुरु पूर्णिमा मानथन अउ टूर में निकलथन हमन, अभी फेर जगन्नाथ जाए के हे, बिमला माता के दर्शन करबो, शक्तिपीठ हे। हैं, कोई साधारण नहीं हो। अब एक बात अउ बतात हों, भले जगन्नाथ के नाम से मंदिर चलत हे, असल में मंदिर ओकर नहीं होय, त काकर हे? श्री मंदिर, श्री मतलब लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो लक्ष्मी जी के मंदिर, त हाँ, शक्तिपीठ काकर हे? बिमला माता के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कमला, बिमला, है नी? त ये बात हे, कमला कोन ला कथे? लक्ष्मी ला। असल में कबे जगन्नाथ मंदिर नहीं होय, वो श्री मंदिर हे। हाँ, श्री मतलब लक्ष्मी, कमला मंदिर। कइसे? वो कमला के जगह में अपन बइठे। ये दे। हाँ, अब बिमला माता शक्तिपीठ हे। हाँ, 51 शक्तिपीठ में एक ठन शक्तिपीठ बिमला माता। अब बिमला माता के रक्षक बन के जगन्नाथ बइठे, एकर सेती ओला भैरव घलोक कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगन्नाथ भैरव के रूप में उहाँ निवास हे। हाँ, रक्षक हे ददा पुरी के, भोरहा मत रबे ते। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भैरव ह तुरंत फल देथे, ते अधर्म करे नहीं, तुरंत फल दे दिही तोला। ये तो बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब रथ यात्रा में जाथे, दर्शन करत हे, है नी? तो भैरव हरे। हाँ, गलत करे मतलब सोच ले। उसने हमारा आश्रम में है चंडी माता, चंडी माता का आश्रम, अउ भांवर अब्बड़, बड़े-बड़े सांप, सिरकट्टी हमर गुरु आश्रम में, अउ उहाँ कोई गलती कर दिस ना, त सोच ले रे, भांवर उहीच ला चाबथे, अउ दूसरा ला नहीं चाबे। वो चाबही त केवल एक्के झन ला, मतलब समझ जाए गलती करे। एक झन संत ला सांप चाब दिस गा। गुरु ऊपर भक्ति देखव, विश्वास, जेकर ऊपर हम पूजा करत हन, तेकर ऊपर पूर्ण विश्वास होना चाहिए, तब तो जीवन सफल होही। वो कहींच नहीं जाने। हमन उधारी कथा प्रवचन सिखत रहन गुरु आश्रम में, त एक झन लइका आ रिस नावा नावा, गुरु मंत्र भर दे रिस ओला, अउ सुते रिस त ओला सांप चाब दिस गा। सांप चाबिस तेला देखिस, लेकिन वो सांप ला कहीं नहीं करिस, न हांका फूंका नहीं करवाइस। केवल गुरु मंत्र ल पढ़िस हो, अउ गुरु मंत्र ल पढ़िस नहीं, वो लइका मरिस नहीं भाई, पक्का प्रमाण हे, अभी बागबाहरा म रथे वो लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु मंत्र से ही वो सांप के जहर के विष चढ़बे नहीं करिस, अतक पावर। त हम जेकर ऊपर विश्वास करबो, ओकरे पुण्य प्राप्ति होथे हमला। हाँ, ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सत्य घटना हमर घर के, दुर्गा जी के स्थापना करेन चैत में। हाँ, त बड़े जान मूर्ति, 8-10 आदमी उतारेन ओला। हाँ, गाड़ी में लानेन त रायपुर से 8-10 आदमी उतारेन, अउ उतार के ओला रख देन, अउ पूजा पाठ शुरू होइस त अन्न शयन करवाएन, पूरा चावल में तोप देन, अउ पूजा पाठ करके जे दिन स्थापना करना रिहिस ना, तेमे 25 आदमी उठाए नहीं सकेन। 25 आदमी, वो तो तिल भर उठबे नहीं करे, एक कनी नहीं उठाए सके। हाँ, अतका वजन। जी, प्राण प्रतिष्ठा होत हे ने भाई, अब प्राण प्रतिष्ठा होत हे त ओतका बड़ देवी ल सकबे। फेर आरती पूजा करेन, माँ कृपा कर, तोर असली जगह में बैठ जा, अन्न शयन एकर करवाए हन। त डंडासरा, तब ले नहीं, ओला अइसे लकड़ी में ढुलात ढुलात चढ़ाएन। अद्धर उठाएच नहीं सकेन ओला। अतक प्रमाण। तो आज भी देवी देवता प्रमाणित हे भाई। हमी मन अपन कमजोरी करत हन, तेल वो का करे? ते आश्रय त ले बेटा मोर, मोर शरण में त आके देख, तोर कृपा, हाँ, कृपा करबे करही परमात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो आइए भजन फिर कथा में गोता लगाबो। कन्हैया के जन्म हो गे हे काली के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम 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 से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तो सुंदर कन्हैया अउ बलदाऊ भैया दोनों झन नंदगांव में पलत हे, यशोदा माता घर में। नंद बाबा के मन आनंद हे अउ दोनों झन खेले ल जाए ना, त रोज दिन गोबर के टीका लगाए। कोन हा? यशोदा माता। प्रेम से बोल यशोदा मैया की जय। गोबर के टीका लगाए। एक दिन पूछे लगे कन्हैया, माँ, रात दिन मोला गोबर के टीका काबर लगाथस वो? तोला अब्बड़ नजर लगथे बेटा। हे नी? ता वह बड़े-बड़े राक्षस आगे, सटकासुर आगे, तृणावत आगे, अघासुर आगे, बकासुर आगे। हाँ, तोला अब्बड़ नजर लगथे रे, तोला देखथे तेकर नजर गड़ जाथे तोर ऊपर। एकरे सेती गोबर के टीका लगाथों किहिस ना, त एला लगाए ले नजर नी लगे माँ? कथे, हव। बिहान दिन कन्हैया उठिस अउ जाके कोठा म घोलन दिस। गौशाला में ले कतका नजर लगबे ते कहे। उही दिन ले त रउत मन हा देवारी के दिन कोठा म उलंठे गा, बने बने पहिर रही त बने नी नातिन गा, त नहीं, काछन चढ़ही अउ गौ माता के गोबर में लेपन होथे। काबर? हम नाचबो त नजर ढीठ मत लगे। ये सूत्र हे। अब मैं आप मन ल बतात हों, भागवत के सूत्र हे ये हा। छोटे लइका हे जेला ज्यादा नजर लगत हे, तो गोमूत्र, गोबर, दूध, दही, घी, मंदरस, हे नी, पंचगव्य थोड़ा थोड़ा डाल दे अउ नउहा दे लइका ल, ओकर नजर ढीठ उतर जाही। गोमूत्र, गोबर थोड़ा से भई, बदबद ले गोबर ल उलदना नहीं हे लइका ऊपर, वो अकबका जाही वो। एक जगह उसने बता रहे हों, मनमाने गोबर ल घोर के नउहा दिस लइका ल। गोबरे में, गोबर में नहीं, वो थोड़ा से डाले के नेंगहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पंचगव्य स्नान, अउ हफ्ता में एक दिन तो कम से कम पंचगव्य स्नान करना चाहिए आदमी। हव, भगवान ल रोज स्नान करवाथन, काबर पवित्री रहे। तो घरो ले को एको दिन, हफ्ता में एक दिन छिटकाव कराओ। भगवती माता के ओर से द्रव्य दान। हाँ, देखे माता मन आत हे आज, भगवती माता आगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवती माता के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ये बात हे तो सुंदर कन्हैया बलदाऊ दोनों झन खेले लग गे। रोज दिन गैया चराय जाय ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता श्याम सुखदाई हलधर के भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होवे ना। सुखदाई, मोर हलधर के बाई, भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। ओ श्याम सुखदाई, मोर हलधर के भाई, भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होवय ना। श्याम सुखदाई, मोर हलधर के भाई, भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होवय ना। भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। हाँ, वंशिका गुप्ता, 3 दिन होइस का एला? हाँ, 2 दिन अउ आही बिचारा। हाँ, वंशिका गुप्ता परिवार के ओर से 100 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगन्नाथ गुप्त दान का, हाँ, गुप्त दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो कन्हैया बलदाऊ भैया, हाँ, गैया चराए बर चले लगे, सखा मन, संतन सुखा, मन सुखा, श्रीदामा, अउ सब जन गैया चराए जाए। हाँ, तो सखी मन सब देखत रहे, ग्वालिन मन, कब भगवान के दर्शन हो जतिस, ओकर कृपा हो जतिस हमर ऊपर। वो अगले जनम के कोन हे ओमन? जतका ग्वालिन हे ते मन अगले जनम के साधु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब राम जी जनम ले रहिस ना, त अहिल्या उद्धार करिस भगवान। विश्वामित्र के साथ में ओमन जनकपुर जात रहिन गा, राम अउ लक्ष्मण। अउ राम अउ लक्ष्मण जात रहिन त आश्रम देखिन तो आश्रम में कोई साधु नइ हे, अउ एक ठन पथरा माढ़े रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? गौतम नारी श्राप बस उपल देह धरि धीर, चरण कमल रज चाहती कृपा करहु रघुबीर। ये विश्वामित्र जी कहात, महाराज, ये आश्रम सही दिखथे, आश्रमेच हे राम, लेकिन ये गौतम ऋषि का आश्रम हे, जे गायत्री मंत्र के उद्गारक, गायत्री मंत्र ल पहिली देने वाला कोन हे? गौतम ऋषि महाराज। अउ गौतमी गंगा ल प्रकट करे हे वो। प्रेम से बोल गौतम महाराज की जय। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। एला देने वाला कोन हे? गौतम जी। वही पहिली साधन करिस गायत्री माता के, अउ गौतमी गंगा लाने हे, नानमुन साधु नइ होय दादा। ये अब वो पथरा बने रहय, त ये आश्रम में काबर नइ रहय? अरे, श्रापित होगे ना अहिल्या, अहिल्या अति सुंदरी रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार के बात, हाँ, ओकर बेटा सतानंद, जे जनकपुर में राजगुरु पद में हे, अउ अहिल्या अउ गौतम, ये दोनों आश्रम में निवास करे हे, अउ अहिल्या अति सुंदरी रिहिस हे। ओकर सुंदरता ल देख के वहाँ इंद्र देवता मोहा गे। देख, देवता असन मोहा गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इंद्र चंद्रमा ल कहे लगे, "ए चंद्रमा," कथे, "काय महाराज?" "एक काम कर, मोला अहिल्या ल प्राप्त करना हे, त चलो मोर साथ दो।" कथे, "मैं का करूं महाराज?" कथे, "है नी, कहां से हैं आप?" हाँ, अजीत भगत, हाँ, बहला टोली से, दोकड़ा से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी राजमती भगत, ग्राम बहला टोली से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। इधर के भगत परिवार हा, हमर गांव पोस्टमैन हे एक झन, इही क्षेत्र के। हव, जशपुर क्षेत्र के हमर गांव पोस्ट में, हमर घर जाना आना रथे ओकर। त ओकर पिताजी मन अवइया रिहिन हे, फेर अब आए तो मुलाकात करही ओमन। हाँ, यहाँ इही तरफ ओकर गांव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमर गांव पोस्टमैन के पद में हे, वो छोट कन्या हे, अभी शादी बर बिहाव नइ होय हे। हाँ, तो पिताजी मन जही महाराज उही तरफ हमर गांव हे, पुराना गांव, अइसे कहिके बताए रहिन। तो भगत परिवार के द्वारा द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो इंद्रदेव चंद्रमा ल साथी बनाए लग गे, हे नी? चंद्रदेव ल कथे, "मोर साथ दे, मोला अहिल्या ल प्राप्त करना हे।" "त मैं का करूं महाराज?" कथे, "ते कुकरा बन जा, कुकरा।" त गा, आधा राती ते कुकरा बन जा। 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 गौतम के आश्रम में बास देबे। गौतम के आश्रम में बास देबे। गौतम रूप बनाहूं, मैं बनाहूं। जय हो। आधा राती ते कुकरा बन जा। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कुकरा समझत हो नहीं, कुकरा? मुर्गा वो, मुर्गा, हाँ, वइसे मुड़ वाला रथे त ओला कुकरा कथे छत्तीसगढ़ी में। अब एती का कथे त भाई, सादरी में, सादरी भाषा में का कथे कुकरा ला? त तुमन जानव, हमन छत्तीसगढ़ी में कुकरा कथन, कुकरी अउ कुकरा। ए, त कुकरा बन जाव, बने कुकरा थोरे, दोकहा कुकरा। हाँ, ये अउ आरिस का एक दिन। हाँ, आराध्या के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कुकरा बन जा आधा रात के, अउ गौतम के आश्रम में बास देबे, अउ बासबे त गौतम नहाय ल जही, अउ गौतम नहाय ल जही त मैं गौतम के रूप बनहूं। देख, ऊंच निवास अउ नीच करतूती। अरे देवता हे का? देवता मन के राजा हे, लेकिन एक नारी के सुंदरता में अतका आसक्त हो गे त कुकरा बन जा, अउ मैं साधु के रूप बनहूं कहा। अब का करे, राजा हे, अउ चंद्रमा कुकरा बन गे, अउ आधा रात के बासे लग गे। अब आधा रात के बासिस ना, गौतम कथे पहा गे तइसे लाग, धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, अउ गंगा स्नान करे ल चले लग गे गौतम। त गा गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल गंगा मैया की जय। आधा रात के नहाय ल जात हे गंगा में। अब वो शयन के समय माता के, हाँ, गंगा कहे लग गे, गौतम बेटा, अभी मोर शयन के समय, अब आधा रात के तैं स्नान करे ल आय हस, तोर से छल होय रे, त क्षमा करबे माँ। कइसे वापस होय लग गे, गंगा ल वो वापस होथे, अउ एती इंद्र ह गौतम के रूप बना के अहिल्या के प्रवेश कर लिस। अहिल्या पति के चरण सेवा करत बिचारी का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे गौतम आइस त खड़ऊ के आवाज परिस गा, खड़ाक खड़ाक। ये कुकरा बने रहत हे, कथे, "ददा, या वापस आत हे, एके खड़ऊ दे दिही, प्राण निकल जाही।" त चंद्रमा भाग गे अउ चोरी करे ल गे हे, तेकर मन में डर हे ना, इंद्र के मन में घलोक डर। गौतम के आवाज ल सुनिस, खड़ऊ के आवाज ला, त निकले लग गे, दौड़े लग गे। अहिल्या कथे, "आई स्वामी, रुको ना, कहाँ जात हव अतका जल्दी?" निकल के देखथे, डबल रोल गौतम। ओती ले अउ गौतम आथे, एती ले भागत हे ते गौतम। आई, ये हरे त ये हरे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू झन गौतम हो गे। ये गौतम ऋषि कथे, "मोर आश्रम में मोर रूप बना के प्रवेश करने वाला कोन हे?" तो कमंडल ले जल निकालिस अउ जल निकाल के छींच दिस ओकर ऊपर गा। एक, दो, त्री, 50 दुमरी कहे। कइसे? देवता मन अइसे करथे त इहाँ ले फोकस निकल, मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत हे। हे नी, इहाँ ले अइसे निकलथे का अंधियार में को कनी बुगुर बागर बरती जी। अब जादा अंजोर में थोरे दिखही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो भाई रूप बना रिहिस माया के इंद्र। इंद्र अपन असल रूप में आ गे, शरमा गे, शरीर काला पड़ गे। जे गलती करत हे तेकर सीन नीचे हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गौतम कहे लग गे, अतका बड़ देवता, अउ देवता मन के राजा, अउ राजा हो कइसने कर्म करे, हे नी? जा, मेरा श्राप हे, आज से ते नपुंसक होबे कहि दिस, श्राप मिल गे। अनुष्का रानी और मेरे भाई के नाम ले जी एक हाथ। और राजवीर चौधरी परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण। और भाई बहिनी के अब्बड़ प्रेम हे, अपन आ हे, ओकर नाम लेवात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तब जा आज ले ते नपुंसक होबे किहिस गा, श्राप मिल गे। अउ भगवान कथे, हे नी, देवता होके पशु असन काम करे, तो जा मेरा श्राप हे, अगले जनम में ते बानर बनबे, बानर, हे नी, ये डाली ओ डाली कूदत रहिबे, उही तो बाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र कन से जनम लीस ना, उही बाली, हाँ, श्रापित रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अहिल्या घलोक श्राप दे दिस गा। हाँ, एक नारी आय, अउ पति के स्पर्श ल नइ जान सके, पति कोन हे तेला नइ जान सके, अउ ये पाप में तोरो सहभागिता हे, तो जा मेरा श्राप हे, जड़ हो जा, पथरा हो जा कहि दिस। ता रुख रई जड़, पथरा ह जड़, ता गा, हे नी? श्राप दे दिस, पथरा बन गे बिचारी, काला डोले, हे नी? पथरा के देवता हले नहीं डोले वो, हले नहीं डोले। पथरा के देवता हले नहीं डोले वो, हले नहीं डोले। पथरा के देवता हले नहीं डोले वो, हले नहीं डोले। पथरा के देवता हले नहीं डोले वो, हले नहीं डोले। ओ हले नहीं डोले भैया, हले नहीं डोले। हले नहीं डोले भैया, हले नहीं डोले। तै बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तै बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर। घासीदास जयंती देखे हो नी? वहाँ चार झन, पांच झन खड़े हो जाथे, हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। ते बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। ते बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। तै बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तै बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तै बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तै बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। उही अहिल्या जे पथरा बन गे हे राम, अब एकर उद्धार कर दे। गौतम नारी श्राप बस उपल देह धरि धीर, चरण कमल रज चाहती, अउ कृपा करहु रघुबीर। ये दे, तउ साधु मन सकला गे रहंय ते मन। भगवान अपन चरण ल ओ पथरा म राखिस हे, तब का बन गे ददा? नारी बन गे, अहिल्या बन गे। तग तोर पाँव मा जी राम, कोन जनी का जादू भरे हे। तोर पाँव मा जी राम, कोन जनी का जादू भरे हे। तोर पाँव मा जी राम, कोन जनी का जादू भरे हे। तोर पाँव मा जी राम, कोन जनी का जादू भरे हे। गौतम ऋषि के नारी अहिल्या। गौतम ऋषि के नारी अहिल्या। पथरा ले नारी बने हे, कोन जनी का जादू भरे हे। तोर पाँव मा जी राम, कोन जनी का जादू भरे हे। तोर पाँव मा जी राम, कोन जनी का जादू भरे हे। तोर पाँव मा जी राम, कोन जनी का जादू भरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तोर पाँव में कोन जनी का जादू हे प्रभु, हे नी तो नारी बन गे, एला साधु मन देखत रहय, अरे अतक सुंदर नारी, हे नी, अउ अइसने नारी हमरो मन के कामना हे, त एक काम करो, एकर पाँव में जादू हे, त हमू मन पथरा ल धर के जाबोन कि, त त भगवान करा साधु मन प्रणाम करे ला आय न, त पथरा ल धर के आय, गोटरा पथरा ल। अउ एक झन अइस अउ पाँव परिस अउ पाँव छियाय, त वो श्रापित रहिस ते बन गे नारी, अउ दूसरा गोटरा पथरा थोरे बनही वो नारी। अउ अइसे छियाय अउ पाँव परे, अउ जाय अउ कइसे भइया, कइसे करे कथे, छियाय भर, अइसे घसरे नइ रथे यार। त ते जा घसरबे किहिस, त दूसरा साधु आय अउ पाँव परे के बहाना अइसे घसरे, वहू नइ बने, अतका कन पथरा कुढ़ोय होगे ददा। भगवान कथे, तुमन कइसे करथो जी? कथे, महाराज, तोर पाँव म जादू हे कहिके, हम देखे हन अभी, हे नी, अब्बड़ पथरा रहिस ते नारी बन गे, अउ अति सुंदरी अहिल्या, अइसने नारी के हमू मन ला कामना हे, त पथरा हा तोर पाँव परथे तहन नारी बन जथे कहिके देखे हन हमन। एकरे सेती हमन पथरा ल धर के आत हन, लेकिन ये पथरा मन कइसे नइ बनत हे भाई? भगवान कथे, देख भाई, वो पथरा श्रापित रिहिस, असल में वो पथरा थोरे, वो तो पहिली के नारी चे, ओकर उद्धार कर देंव मैं। कइसे? अउ सबो पथरा थोरे नारी बन जाही जी। अउ तुमन नारी कामना से मोर करा आय हो ना, त जा मोर आशीर्वाद हे, द्वापर में मैं कृष्ण बनहूं त तुमन नारी बनहू सबो झन गोपी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाकी रही भावना जैसी, अब प्रभु मूरति देखी तिन तैसी। अरे भगवान कर जात हस त सोच समझ के जा, तोला का मांगना हे तेला। अंते तंते सोचबे त उसनेच हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मन क्रम वचन छाड़ी चतुराई। हाँ, आयुषी यादव अउ शिवम यादव, हाँ, उनकर ओर से द्रव्य दान। ले आऊ आबे का? ले काली बोलबो का? मुड़ी मुड़ी वाला ल काली बोलबो। हाँ, ले ठीक। हाँ, शंकर जी के बिहाव वाला ल कहाथे। रायपुर में हम सुने थे, वो मुड़ी वाला, माला वाला बोलना आप कैसे कहेंगे? हाँ, ले काली बोलबो बेटी, हैं? हाँ। ठीक? हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कथा सुने रहिस हो YouTube में, त मुड़ी मुड़ी वाला माला वो रायपुर में हम सुने थे, उस कथा को बोलो कहाथे। हाँ, बोलबो। अब बड़े दई तोरे आज्ञा ल पालन करबो हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले कल शिव विवाह प्रसंग रखबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ठीक है। तो सुंदर, उही मन गोपी, ललिता, विशाखा, है नी, प्रभावती, ये मन जतका सखी बनिन, हाँ, भगवान के ग्वालिन बनिन नंद गांव में ना, वो मन सब अगले जनम के साधु हे। अउ कन्हैया बांसुरी बजात जाय, तो सखी मन सब घर दुआर के काम बुता ल छोड़ के निकल जाय गा। ता श्याम तोर बंसरी बजे धीरे धीरे। श्याम तोर बंसरी बजे धीरे धीरे। कान्हा तोर बंसरी बजे धीरे धीरे। कान्हा तोर बंसरी बजे धीरे धीरे। बजे धीरे धीरे यमुना के तीरे। बजे धीरे धीरे हो यमुना के तीरे। बजे धीरे धीरे यमुना के तीरे। बजे धीरे धीरे हो यमुना के तीरे। कान्हा तोर बंसरी बाजे धीरे धीरे। कान्हा तोर बंसरी बाजे धीरे धीरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो बांसुरी बाजे, गजब की बांसुरी बजती है वृंदावन बसैया की, करूं तारीफ उस मुरली की, अब मुरलीधर कन्हैया की। जब बांसुरी बाजे तो गइया मन हा छेंके ल नी लागे ददा ओकरे, अउ धुन में गइया मन चरे, सकेले ल नी लागे, बांसुरी बाजे सकला जाय। सब गोपी ग्वालिन मन दूध दही धर के मथुरा जाय, ते मन रद्दा म रुक जाय। अई, ये बड़ सुंदर बांसुरी बजाथे दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा। है नी? बंसुरिया के धुन सुन के हो, मुरलिया के धुन सुन के। बंसुरिया के धुन सुन के हो, मुरलिया के धुन सुन के। बंसुरिया के धुन सुन के हो, मुरलिया के धुन सुन के। बंसुरिया के धुन सुन के हो, मुरलिया के धुन सुन के। क्षण भर रहा नहीं जाए हो, मुरलिया के धुन सुन के। क्षण भर रहा नहीं जाए हो, मुरलिया के धुन सुन के। क्षण भर रहा नहीं जाए हो, मुरलिया के सुन गुन के। क्षण भर रहा नहीं जाए। कृष्ण कन्हैया लाल की जय। ए सब गोपी ग्वालिन मन ओला देखे, दूध दही, हाँ, बेचे ल जाय ते मन नी जाय गा। अउ वापस आय, हे नी, गइया शाम के चरा के आय त यशोदा माता देखत रहय, मोर कन्हैया बलदऊ नी आय, आय तब फेर सुंदर भोजन कराय। अउ सखा मन सब, हाँ, मिलजुल के बाल मंडली बनाय लग गे। कइसने मंडली? चोर मंडली। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ भगवान के माखन चोरी के लीला शुरू होत हे। त चोर मंडली बनाइन ओमन, तनसुखा, मनसुखा, श्रीदामा, कन्हैया, अउ ओमे के कैप्टन उही बने रहिस मेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज कहाँ जाबो त कन्हैया घर दूध दही कमी हे का? 1 लाख गइया तो नंद बाबा घर हे, 1 लाख गइया, एको कनी हे? हाँ, दही वही होही, तेला बंधवा दे रहो, लीला भी हो जाही। अभी बाल मंडली बनत हे, अगर व्यवस्था होही त फेर बांध दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो सुंदर सखी मन, सब गोपी ग्वाली मन दूध दही बेचे ल जाय मथुरा, तेला देखे रहय मन। घर सुन्ना रही त हमन जाबो। हाँ, अपन घर खाबे ते मजा नी आय जी, चोराबे ते मजा आथे कहा। सब सखा मन, त चल ना, ते जानथा सब ला, त कन्हैया कैप्टन बने हे उहाँ के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रात दिन दही चोराय बर जाय, त कन्हैया ल ऊपर में चघाय अपन मन तरी में। अउ कन्हैया चघाय रहय, अउ भगवान हेरे अउ खाय, खाय बर खाय दही, लेकिन मटकी चटकी घलो फोर देय गा। कतको ल उंडा दे, कम खाय अउ गंवाय जादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे दे, ये आज हमर घर डाका डार रहिस बहिनी, एला कमी हे दूध दही के? चलो यशोदा माता ल कबो। ये दे, जा कहा यशोदा माता ल, कन्हैया हमर रात दिन दही मटकी ल फोर देथे, हमर घर कमी हे दूध दही के, जेमे तुंहर घर जही? हमर लइका दिन भर घर में हे कहाय गा। अब भगवान के लीला हे दादा, कोन जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यशोदा माता उसने कहा तहन कथे, सही कथे यार, ओकर घर का कमी बहिनी, ओकर लइका कइसे? हम देखे हन यहाँ उही छरे खिड़की डहर ले कूदत रहिथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तनसुखा, मनसुखा, श्रीदामा, कन्हैया, इकर मन के चोर मंडली बने हे। समय वो निकले अउ डर्राय सखी मन बा, कोन जनी आज काकर घर डाका डालही ते। त आज निकले हे कन्हैया सम्हर के रे, लाला नी लागे रे। आज निकले हे कान्हा सम्हर के रे, लाला नी लागे ना। आज निकले हे कान्हा सम्हर के रे, लाला नी लागे ना। आज निकले हे कान्हा सम्हर के रे, लाला नी लागे ना। जाने काकर घर के दही चोराही। चोराही भैया। जाने काकर घर के दही चोराही, नइ जाए कोनो उबर के रे। जय हो। आज निकले हे कान्हा संवर के रे, लाला लाज नी लागे ना। आज निकले हे कान्हा संवर के रे, लाला लाज नी लागे ना। भगवान कन्हैया गली में रेंगे अउ ग्वालिन मन कथे, "कोन जनी काकर घर खुसरही आज दही ए मन?" ये दे। त एक घर चोरी करे ल खुसरिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज उंकर घर नइ हे, चलो उंकरे घर जाना हे। त सब सखी मन सुनता मंधार, आज पकड़बो अउ यशोदा माता ल बताबो। रात दिन हमन ल गारी देथे, ये लइका कइसे चोराथे तेल देखबो उनकी। अउ सब गोपी मन सब सपटे हे, अउ कोनो नइ हे कहि प्रवेश करिन ददा। कन्हैया ल कंधइया चघइन, अउ ऊपर में चघइन तब तो, हाँ, दही ला जइसे हेरत रहय, अपन खई ते खई, अउ यहू मन ल खवात हे। ये लीला ल देख के कई झन, हाँ, उच कर मुग्ध हो गे, ये अब्बड़ सुंदर दिखथे यार। एला कइसे गारी देबोन कहा, देख, ओमन तो अगले जनम के साधु हे। संत हृदय नवनीत समाना, संत मन के हृदय मक्खन के बरोबर होथे। वो दूसरा के दुख में दुखी हो जाही अउ दूसरा के सुख में सुखी हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मक्खन के बरोबर। ये त ये सखी मन बने रहय, ललिता, विशाखा, हे नी, प्रभावती, ये मन कोन हे? अगले जनम के साधु हे। अउ भगवान के लीला ल देख के इंकर आँखी तर होगे ददा, अश्रु बहात हे, भक्ति के अश्रु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कइसे ला पकड़बो? पकड़बो नहीं, चोरात हे तेला की। अउ जी से एक झन हव, कोन हे कही तहन तो भड़भड़ ले सब झन, हाँ, पटक दिन गा कन्हैया ल गा, अउ सब भागे लगे तिड़ी बिड़ी। एकर उठत ले भगवान के हाथ ल पकड़ लिस। कइसे? रात दिन ते चोरी करथस, अउ तोर मइया कर जाथन त हमन ला गारी देथे, आज तोला सौंहत लेगबो। आज पकड़ में आए हस किहिस त धर के लेगत रहय, मत लेगना। मैं तुंहर बर काली मक्खन लान दूं, हमर घर ले कहा। कन्हैया माता कर मत बताए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब एक झन सखी के मन में दया आ गे, "अइसने कइसे लेगबो या? नंद बाबा के बेटा ए कन्हैया, ए यशोदा माता के ओकर बेटा ए, अब इसने थोरे लेगबो।" त कइसे? चद्दर ल तोप देथन बहिनी किहिस। त चद्दर ल तोपिस, अब एक झन हाथ ल धरे, अउ पाछू मन बगल में अउ हावे, चले जात हे रेंगत रेंगत, कोन ए कथे, "नी बतान, हमन लेगत हन उहाँ," अइसे कहिके ओ कन्हैया ए, अउ जाके उहाँ आवाज लगाए लग गे। हाँ, ये यशोदा मैया, है नी? अई सुन, आज हमन लइका ल तोर पकड़ के लाने हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब अबला हो लेथे तोर करिया बेटा दाई, सुन तो ले ले वो। अबला हो लेथे तोर करिया बेटा दाई, सुन तो ले ले वो। हो अबला हो लेथे तोर करिया बेटा दाई, सुन तो ले ले वो। अबला हो लेथे तोर करिया बेटा दाई, सुन तो ले ले वो। ये देखे पाए नहीं कहूँ ला, ये वो यशोदा, सुन तो ले ले वो। ये देखे पे नहीं कोनो ला, ये वो यशोदा, सुन तो ले ले वो। ओ, अबला हो लेथे मोर करिया बेटा दाई, सुन तो ले ले वो। अबला हो लेथे तोर करिया बेटा दाई, सुन तो ले ले वो। ये देखे पाए नहीं कहूँ ला, ये वो यशोदा, सुन तो ले ले वो। ये देखे पे नहीं कोनो ला, ये वो यशोदा, सुन तो ले ले वो। ये दे, कोनो ल घेपे नहीं, आज हमन एला धर के लाने हन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, यशोदा कथे, "का होगे? रात दिन हमन ला गारी देथस, तोर लइका नी चोराय कथस, आज हमन पकड़ के लाने हन।" यशोदा माता कथे, "हमर कन्हैया ह त घर में हे या, अब कहाँ घर में हे, हमन लाने हन ते बला।" तब तो कन्हैया ल आवाज लगाए लगे, "कान्हा, आ तो बेटा," किहिस ते ओती ले वो बांसुरी धर के वो आत हे, "एला त अभी पकड़ के लानत रहेन दई, अब ये कोन हे?" ये चद्दर ल उघारो किहिस नी, त जे हाथ ल धर के पकड़ के लानत रहय, अउ चद्दर ल उघार के देख रही ते ओकरे घर वाला फकाफक बीड़ी पियत हे। "ते कहाँ लागे?" वो कथे, "तिही हाथ ल धर के लाने हस, मैं कहाँ चो लेगत होही कहत हों," किहिस। त भगवान के लीला बड़े ददा, ये डहर कन्हैया पकड़ा झलोक गे, अइनी, अउ घर में लेगिन ते जे हाथ ल धर के अइस ओकरे घर वाला बन गे। नानमुन बात हे। तब तो ओला जगतपति कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते में भगवान नहीं हे गा, सब में भगवान के निवास हे। ए दे, कोन जाने श्याम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने श्याम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने श्याम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने श्याम हरि तोर लीला ला कोन जाने। प्रभु तोर लीला ला कोन जाने। प्रभु तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। इच्छा चोराइस हे दई, फेर कोन जनी ये कहाँ लागे ते हे, अइसे कहत हे। कन्हैया के नाम लेके यशोदा माता कहे लगे, रात दिन तोर नाम लेके मोला सब झन सुनाथे, ताना देथे, आज ले तोला घर ले बाहर जान नइ देंव कहिके निकालिस डोरी अउ बांधे बर धरिस गा कन्हैया ला। माँ, मैं नी खाएंव वो, मैं गेच नहीं हों, कहाय, गे रहा, है नी? मैया मोरी, मैं नहीं माखन खायो। याद, भगवान कहत, मैं नहीं माखन खायो। अब मैंने ही माखन, देख, है नी, दोनों भाव हे ओमे। मैं नहीं माखन खायो, अब सत्य बतात हे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरी खाथा दूसरा घर, हमर घर कमी हे का? हमला रात दिन कोनो आँख सुनाथे, आज तोला जान नइ देंव कहिके डोरी निकाले, अब भगवान ला जइसे बांधे ल धरे ना, त गठान परे बर नी बांचे डोरी, 2 अंगुल डोरी कमेच पड़ जाय। कइसे कम होगे दई? फेर जोड़े रस्सी, आ तोला जानेच नइ देंव कान्हा, रात दिन मोला ते गारी खवाथस, दूसरा मन के ताना सुनाथस, हमर घर कमी हे का? कतका दूध दही खाबे त हमर घर में खा। अइसे कहा गांठ बांधे अउ फेर जोड़े ल धरे, 2 अंगली कम हो जाय। त गा, क्रोध में भगवान ला थोरे बांधे सकबे। भगवान कामे बंधाथे? प्रेम में। सबसे ऊंची प्रेम सगाई। सबसे ऊंची प्रेम सगाई। सबसे ऊंची प्रेम सगाई। सबसे ऊंची प्रेम सगाई। दुर्योधन के मेवा त्यागे। दुर्योधन के मेवा त्यागे। दुर्योधन के मेवा त्यागे। दुर्योधन के मेवा त्यागे। साग विदुर घर खाई। सबसे ऊंची प्रेम सगाई। सबसे ऊंची प्रेम सगाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ता, हे नी, ता प्रेम होइस ना, कइसे करंव ते बंधाते नहीं अस कन्हैया। अब प्रेम के भाव आगे तो भगवान ला उखल में बांध दिस, उखल। हे नी, बड़े जान उखल रहय ते में बांध दिस। अउ उखल रहय ते में बांध दिस, कन्हैया ल कथे, मोला झन जा, हाँ, माँ, मोला छोड़ के मत जा। रहे रा कान्हा, आज ले तोल जाना नहीं हे, कहाँ चो। ये, अउ उखल में बांध दिस, भगवान ओला खींचत हे, अउ खींचत खींचत लेके दू ठन वृक्ष के बीच में फंसा दिस उखल। यमलार्जुन वृक्ष, ओमन नल अउ कुबर हे। हाँ, नल अउ कुबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अउ मन श्रापित रिहिस नारद जी के। हाँ, गंगा में स्नान करत रिहिस पत्नी के साथ में। हाँ, क्रोध होगे नारद जी, अरे, हे नी, ये गंगा हे, अउ एमे पवित्रता से स्नान करव, अभद्र व्यवहार करत हो, जा मेरा श्राप हे, ते वृक्ष हो जा, जड़ हो जा, त मोर उद्धार कइसे होही? कथे, द्वापर में भगवान अवतार लिही, अब उही उद्धार करही तोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उखल में फंसा दिस अउ भगवान खींच दिस गा यमलार्जुन रूख ला। कउहा रूख कथे ओला यमलार्जुन। हाँ, कउहा के वृक्ष हे, ओला तीर दिस गा दोनों ला, दोनों ला तीरिस ना, त बीच में कन्हैया अउ अगल बगल पेड़ ह गिर गे। हाँ, उहचे ल दिव्य देवता मन प्रगट होय, नल कुबर प्रणाम देव। परमात्मा ल प्रणाम करे लग गे, आज हमर उद्धार कर दे महाराज। कहे लग गे, जाव, हाँ, दुनिया के सृजन करव, दुनिया के कल्याण करव। ये दे, श्राप से मुक्ति दे दिस। यशोदा माता आके देखथे ते, "ए भगवान, मोर बेटा बीच में बांच गे, बांच गे। आज मैं इसने नहीं बांधों दई," किहिस अउ खोलिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, अउ समय बीतत हे त कन्हैया के उमर बाढ़त हे, 7 बरस के होगे कन्हैया। अइसने लीला करते करते तो 7 बरस के होइस ते एक दिन सब सखी मन कात्यायनी माता के उपासना रहिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कात्यायनी माता अउ उपासना धारण करिस त यमुना जी म नहाय ल गे माता मन स्नान ध्यान करे बर। हव, त दाई मन अब्बड़ जुवार ले नहात हो, हमन हरन जल्दी नहोइया छोकरा मन, कौआ असन बूड़ अउ रेंगते रेंग। अउ ये मन एड़ी रगड़थे, सी, सी कहे। वो पचरी छबना उखड़ जाय। नहनी खोली के टाइल्स ओदर जात हे। कइसे लगवा रहे या? कथे, एड़ी भर म सकबे तो ददा ल बाँचही वो। वह दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही त खपरी, वहू नहीं मिलही त कपड़ा, कपड़ा लाइट के रगड़थे, तुही मन सको, हमर खर्री ओदर जाय। त तो लइका मन नी नहाय गा, माता मन करा, आना रे, नहाहूँ कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, गोबर चटके रही ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी, सी कथे, छोड़ ना वो, छोड़ कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले बोरिंग में, कुआं में, तालाब में, नदी में, हाँ, साबुन लगे लगे भागे लइका मन। अब तो घरो घर नहानी खोली बन गे हे। कपाट बेड़ी ल दे के दुचर दुचरी के नहाथे लइका ल। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। ता, अउ तुमन सिसरी बजाथो, नहाथो ता। सी, सी कथो। वो सिसरी में का फायदा हे वो? हैं? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकथे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बहरी, अंगना द्वार बहारे लागही नी, अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो। श्री राम जय राम, खरर खरर बहार। वो कचरा छूटे रहे त वो बाहरी में चटक जाही। उहाँ ल धरदारी पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुन रखिहा म जमा देबे। लिपे लागही ना, अउ लिपथो त भजन करत करत लिपे करो। त गा, सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाही। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात हे, राम राम के जुआन मंजन बोजे। चाहा बन गे? वो बोजे हे ते काला गोठियाही। चाहा बन गे वो? अब बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय। वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे जा। उही जूठा पोतनी म अंगना दुवार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होथे। त सुराहीना गैया के गोबर मंगाई के। सुराहीना गैया के गोबर मंगाई के। खूंटा धारी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धारी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हावे आनंद बधाई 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 हो माया मोर। ये तो गौ माता गोबर से लेपन करो अंगना दुआर, अउ नी तुलसी चांवरा ल लीप, पूजा होत हे तेमे गौ माता गोबर से लेपन करो, हे नी? गाय गोबर पहिली लेपन करे माता मन, सूर्य उदय नी हो रहय अउ गौ माता गोबर से लीप दे अउ सूर्य के प्रकाश परे ना, तो सूर्य आशीर्वाद दे, बेटी मोर अंगना दुआर में, हाँ, मोर स्वागत में अंगना दुआर लीपे हस रे, जा तोर घर लक्ष्मी के निवास रही। अब एक प्रभाव अउ, गोबर लीपे हस अउ सूर्य के प्रकाश पड़थे ना, तो उहाँ ले सुगंध निकलथे। वो सुगंध ल सूंघबे त हमर शरीर बर अब्बड़ फायदा हे। हव, तुलसी में जल रुको दो अउ रुको, खड़े हो जाओ करा हाथ जोड़ के, ओमे सुगंध परही त अध्यात्म कारण घलोक हे, हे नी, अउ वैज्ञानिक कारण घलोक, हमर शरीर बर फायदा अच्छे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अंगना दुआर लीपे करव। कई झन माता मन लीपे ल नी सके, ते मन छरा दे दे, छरा। छरा समझत हो नी? अइसे गोबर ल घोर के छींच दे, ओला छरा कथे। अउ टाइल्स लगे हे, तेमे थोरे छरा देबे, तिही छरा दारा हो जाबे। वो जमीन रहे, तेमे बने छरा देवई, अउ टाइल्स में छींचबे त गए, कते डहर छरा दारा होही त गड़बड़ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पहिली अंगना दुआर ल गाय गोबर से लीपन। कइसे? हाँ, अउ आजकल पच पच ले थूक देथे अउ लीप देथे। वो मंजन बोजे हे, कहाँ थूके ल जाही? वो लिपत तिकर थूक दिस अउ सरेर दिस, अउ एती गाना गात, मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। अइसने भजन गा, हे नी? हम तो मंजन ला पच पच ले थूक के लीप देंगे, तभो राम आही का? अंगना दुआर ला पवित्रता, हे नी? रखव, पवित्र बनाव। सबरी कोनो वेद पुराण नी पढ़े रहिस बिचारी। सबर जाति के आदिवासी परिवार में जनम धरिस अउ जंगल के रहवइया ये, वेद पुराण कथा भागवत नी जानिस, केवल एके ठन चीज ला धारण करिस, ओ का? पवित्रता ला। अउ पवित्र रहिस, एकरे सेती भगवान ओकर घर में चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में पवित्र बन के रहो, मन में छल कपट मत रख। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। तो पवित्रता केवल शरीर से नहीं, आत्मा से पवित्र बनाओ। अउ निर्मल मन, हे नी, ये चीज हा, हाँ, भगवान के प्राप्ति चीज हे। अतका पवित्र होगे, पांच ज्ञान इंद्री, पांच कर्म इंद्री, अउ एक मन। दसों इंद्री काबू में हे, त मन ह खराब हे, कइसे करबे? त ये मन बड़ा चंचल हे, दिन रात भटकता है। इहाँ कथा सुने ल जरूर बइठे हे, लेकिन मन ह घर चल दिस। चाय पी लेतेंव त मोर जी जुड़ा जातिस बहिनी। ठंडा ठंडा करत हे, अतका जुवार पिए के आदत हे। कइसे? कई झन के मन ह कहाँ चल दिस, वहाँ चाहा पिए में। त मन ह भटकात हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मन ल मनाव, हे नी, 5 दिन के कथा हे, त एको दिन तो मन माड़ जाय। अब मन ह माड़ गे ना, तो भगवान के प्राप्ति हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग ये बात, मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते चेतातेंव रे। मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। हाथी घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। बन के मोहथिया तोला रे मन, बन के मोहथिया तोला रे मन, गंगा में नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। प्रेम से बोल गंगा मैया की जय। ये बात हे, तो मन ल मना ला, हे नी? मन ल मना डारिस सुजान हे, मन ल मना डारिस ते बलवान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कात्यायनी उपासना धारण कर रहय सब ग्वालिन मन, अउ गंगा में निर्वस्त्र स्नान करत रहय। देखव, गंगा जगत तारनी, अगर, हे नी, लड़की मन निर्वस्त्र स्नान करत हे, तो वरुण देवता के बास हे, महापाप लगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर लड़का मन निर्वस्त्र स्नान करत हव, तो गंगा जी के वास हे, महापाप लगही, कुल नाश हो जाथे, तक पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, मर्यादा से स्नान करव, ये दे। तो कात्यायनी उपासना करे ल गे रहिन, ते मन उही दे वस्त्र ल टांग दे हे अउ स्नान करत हे, हे नी? भगवान कथे, "अरे, उपासना धारण करत ते पाप में बदल जाही, कइसे करबो? ये मन ल सुधारना पड़ही।" तो भगवान उकर मन के कपड़ा सब ल कदम के रुख में टांग दिस, "ले, तुमन ल कपड़ा के जरूरत नहीं हे, तेला टांग देथंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नहाथे मन यमुना जी में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, त चलो नहीं, पूजा उजा करबो, निकले ल धरी, वस्त्र नहीं, आई, आई, ये तो वस्त्र नहीं बहिनी, कोन लेग गे? हाँ, हड़बड़ाए लग गे, हमर वस्त्र ल चोरी करने वाला कोन? कोन चीर हरण करी? तो भगवान कदम में बइठे हे अउ सब कपड़ा ल टांग दे रहय। ओतके जुवार बांसुरी शुरू करिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? हे नी? बांसुरी बजाए लग गे, कन्हैया ल देखिस, "अरे बहिनी, दही चोराथे चोराथे हमर कपड़ा ल चोरा हे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब्बड़ असने का कन्हैया, दे ने हमर कपड़ा ल, कथे, "तुमन उपासना धारण करे हो ते पाप कमात हो, बताओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, हे नी? तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी। तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी। तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी। तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी। करिया कान्हा मनमोहना, तोर बिना लागे रोवासी। करिया कान्हा मनमोहना, तोर बिना लागे रोवासी। से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये दे। तो कन्हैया, वो मन उपदेश दे लगे, देखो माता, है नी, कात्यायनी के उपासना धारण करे हो। अभी नवरात्रि पर्व चलत, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी गुप्त नवरात्रि चलत। हर साल रथ यात्रा के समय में गुप्त नवरात्रि रथे, माता जी के घलोक पूजा होथे। मैं पहिली बताएंव का, जगन्नाथपुरी में शक्तिपीठ हे विमला माता के, है नी, कमला माता के मंदिर हे अउ मंगला माता के क्षेत्र हे वो नीलांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला नीलांचल, हाँ, क्षेत्र कथे। अउ मंगला माता के कृपा से ही जगन्नाथ महाराज के पदार्पण होहे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 9 दिन उपासना धारण करथे सब पंडा मन। जब विग्रह, दारू विग्रह, हाँ, बदलना रथे, है नी? हाँ, फेर मूर्ति बनही त आत्मा ल फेर प्राण प्रतिष्ठा करही ना, तो कते लकड़ी से बनना हे, कते वृक्ष से बलभद्र बनही, कते वृक्ष से, हाँ, जगन्नाथ महाराज, कते वृक्ष से सुभद्रा माता, एकर संकेत देने वाली अउ बताने वाली कोन हे? मंगला माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उड़ीसा में हे, हाँ, मंगला माता। उहाँ जही सब पंडा 9 दिन तक साधन करही अउ सपना के माध्यम से पंडा मन ल बताथे, तब वो दारू विग्रह ल काट के नान के ही भगवान के, है नी, फेर जगन्नाथ के स्थापना होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो अभी नवरात्रि चलत हे, गुप्त नवरात्रि, जगन्नाथ रथ यात्रा के साथ में माता जी के भी पूजा होही। मैं पहिली बताएंव ना, हाँ, विमला माता शक्तिपीठ हे अउ भैरव के रूप में निवास होहे कोन हा? जगन्नाथ महाराज। प्रेम से बोल जगन्नाथ भगवान की जय। हाँ, समराती, हाँ, सावित्री सिंह, इनकर ओर से भगवान के चरण कमल में, हाँ, पुष्प अर्पण करे हे, द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। तो ये बात हे, तो कात्यायनी माता है नी उपासना धारण करे रहिन ओमन। हाँ, ओमन ला चीर हनन करिन अउ संदेश दिन, देखो उपासना धारण करत हव, त अधर्म के रद्दा म मत रहव। भाई गंगा घलोक माता च का, यमुना जी के स्नान करत हव, अउ निर्वस्त्र स्नान तो वस्त्र काबर बने, मर्यादा बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, समय बीते लग गे, अउ उकर मन के सखत जोड़ी बने हे दादा। हाँ, चोरी करना भगवान उही म आनंद लेथे, गोपी मन के, है नी, घर में जाके दूध दही चोरी करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूध दही के खवैया, दूध दही के खवैया, कह नाग के नथैया करिया, छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल हा। दूध दही के खवैया, दूध दही के खवैया, दया नाग के नथैया करिया, छलिया हे वो तोर लाल हा, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल हा। छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल हा। छलिया हे वो तोर लाल हा, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल हा। छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल हा। छलिया हे वो तोर लाल हा, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ।